गुंजन, रोटी बन गई के बेटी? भूख लाग रही है। बन रही हो तो घाल दे किमे। तेरे टूटे पड़े हैं, तू नहीं बना सकती रोटी? ठेका ले रखा मन्ने? बात बात पा आ जाए, यो खुआ दे, वो खुआ दे। तेरा के नाश जा रहा है? ए, मैं ना खाऊं कुछ भी। तो फिर? कोनी मन्ने भूख। जै तन्ने रोटी खाणी हो ना, तो खुद बना के खाया कर, और गैल मेरे ते भी बना खुआया कर। आई समझ में? मन्ने भूख कोनी बेटी। पोछा झाड़ू मार दिया? हाँ। जा, कपड़े पड़े हैं, उन्हें और गेर ले मशीन में। उरे ना, ये बर्तन कोनी धोए? मन्ने सोचा रोटी खा के धो लूंगी। घणी सोचा ना कर, सोचण खातर मैं बहुत सूं। डोब रहन दो। ओहो, हाथ तो काम में कोनी करते लुगाई के। ले, मांज ले। ले। अर सुण, बर्तन धोए पाछे मेरी खातर चाय बना लिए। आई समझ में? मांज फटाफट। अर जै इनमें निशान भी पा गया ना, तो फिर देख लिए, तू जाणै मन्ने बडेर आला। मैं वो हाल करूं, तेरे समझ में नहीं आओगी। जमा ताती मारै है दे दे के, न्यू कोनी को बूंद गेर दूं, सैलाब हो जा। राम भी बंदे बरगा हो रहा है, गैल लाग रहा है। के बात, के हो गया? हैं? आंख्यां में पाणी भी ले रही है, रोण लाग रही है, बतांदी हाथ कोनी है। क्यों, बात भी हो गई है? के बताऊं सेना, बहू धोरै गई थी, मखा कोई रोटी घाल राखी हो तो दे दे, पर उस बहू ने तो और कई काम बता दिए। सवेरे तो उठ के न फिर बहू ते कहना जरूरी सै के तने, अक रोटी घाल दे? अरे हाथ पां तेरे भी हैं, तो घाल के खा ले। फिर क्या ने, उस बहू गैल जाके फैणा ने, रोटी हजम कोनी होनी बिना तो। वह रसोई में थी, मन्ने न्यू पूछ लिया कि बना रख्या तो घाल दे, खा ली, भूख लग रही है। फिर खाया ही सत पकवानी। मन्ने तेरे ती 50 बै न्यू कह राख्या है, अक दलिया बना लिया कर, मैं भी खा लूं। फिर क्या ने, इसने भावैं परांठे। सेना, क्यों बोली बाहर है? ये बहुआं का राज हो रहा है, इब तो थम कहोगे। तो या तो समझाऊं हूँ तने, अक बहुआं राज हो रहा है, न्यू के टिकड़ा खा ले, किम्मे कोनी धरया। मैं किम्मे भी कोनी कहंदी उसते, थारा तो बहम हो रहा। न्यू किसे सींग कोनी जा मेरे, अक किम्मे कहंदी कोनी। अरे घणे आंख्यां में टेसुए ना बहाया कर, आंधी होके बैठ जाएगी। काम सौ काम करया कर अपने, अब दिन। ये बाड़ मेरे धोरै बैठ के रोण लागी, के बात, को मर गया घर में? न्यू भूंडा मुंह ना राख्या कर, 50 बै समझा राखी तेरे ती। ओहो, तमन्ना। नमस्ते माँ। नमस्ते बेटी। नमस्ते बाबा। हाँ, नमस्ते। बटेऊ कोनी आया, एकली आई है? आता तो होगा, पर ले, या छोरी भी किसी सै, बटेऊ नै छोड़ दे, बता राम है। माँ, छोरी का तो चाचा डाक रहा है अपने घर आने का, तो मैं तो आ गई। वो बाइक ने खड़ी करता होगा। ए बावली बेटी, बटेऊ नै गैल राख्या कर, तने बेरा कोनी के, अपने ये किसे कुत्ते हैं, खा जाएंगे। बाबू, तेरी भी मजाक करने की आदत जाती है कोना। वो गाम में रहवे है, किते बाहर थोड़ी जावे है। ठीक है, ले लो। राम राम बाबू। राम राम, राम राम, बैठ जाओ, बैठो। छाया ही तो ले, खाट में गर्मी में बावले हो रहे। एक बात बताऊं, यो पहलड़ा टाइम था जो रुक्खां तले बैठ्या करदे, आजकल इब एसी चाल पड़े। हाँ, या तो हाँ, तो फिर एसी में निरी बीमारी है और किम्मे कोनी। किम्मे बीमारी कोनी होंदी, सीळा गर्मी में सुथरा टाइम कट जाए। चलो ले, ठीक सै। चाय पानी बनवाऊं? हाँ, बनवा दे। और ठीक ठाक सो? हाँ, हो रहा है टाइम पास। तमने बेरा ऐसा ये ताती लू चाल रहे हैं। धरती बाह ली? धरती बाही थी, फिर बोण में तो कोनी आई। सरसम ए बोणी ही, फेर बरस जाएगा राम। ना जी, सरसम कोनी बोवां, हम तो गेहूं बोवांगे इबकाल। पाणी थारै सरसम का ए कोनी, गेहूं कड़ तै बोओगे? ट्यूबवेल ला राख्या है, पाणी सुथरा सै। धरती खराब हो जाएगी ट्यूबवेल पाणी तै। या बात तो ठीक कहो हो। ना उसमें पाछा किम्मे कोनी होगा, तम तो थारा टाइम काट जाओगे, बालक क्या लागेंगे? वा बात तो सही है। फिर एक बात तो यार, सरसम भी पाणी बिना कोनी होंदी इब, पाणी तो इसमें भी चाहिएगा। सरसम में तो एक के पाणी लागे, किम्मे राम बरस जाएगा, हो जाएगी। राम की तो के गारंटी सै? धरती खराब ना करो ट्यूबवेल पाणी तै। नदी नाली का कती कोनी आंदा के थारे को? नदी बेले कर तो रही सै, फिर पानी तो कोन लगदा इसका। पानी का तो टोटा हो रहा है, पानी ने तो लोग भूंडी ढाल खराब कर रहे हैं, बचांदे कोन जल ने तो। बेरा नी के हो रहा है, हमारा तो चुळक चुळक जमा ए कोनी पानी पहुंचदा, our new कह दे थारा नहर आएगी, नाली सदुआ दी, बता के सहारा होया। हैं? सहारा तो के कागजां में तो म्हारा मीठा पानी आ रहा है, अर वो पानी का टोपा भी कोनी, पीण नै पानी कोनी ढंग का, सही पूछो तो। तन्ने तो बेरा है बेटी, मेरे तो पैरां में दर्द रह ही जा सै। तो हांडू फिरूं सूं, इतना ठीक सै, बैठ जाऊं तो घणी जुड़ जाऊंगी। गोली दवाई माँ फिर? ये तेल ल्या राखे सै पैरां में मालिश करण का, सांझ नै सोंदे मालिश कर लिया। अच्छा, और तो ठीक सै। नू बता, मन्ने आई ने 2 घंटे हो गए, भाभी कड़े सी जा रही है, दिखती भी कोन्या। ए, उसका सिर में दर्द हो गया था और वा गोली लेके लोट गई। माँ। भाभी, राम राम। राम राम। और ठीक सै? ठीक सूं। हाँ, कोड़ भाई दिखी कोनी? 2 घंटे हो गए मन्ने तो आई ने। फिर तेरे के हो गया? सिर में दर्द क्यों हो गया? कौन कह? माँ बतावे थी, अक तेरी भाभी का तो सिर में दर्द हो रहा है। तो मन्ना माँ की तो आदत खराब सै, सारा तो घर का धंधा पीट लिया, और इब नू कह मेरे सर में दर्द सै, और जे सर में दर्द भी है तो फिर गोली तो ना ल्या के दी। मन्ने के बेरा बेटी, नू कह थी तो गोली लेके लोटूं सूं, मन्ने तो नू कही तो मन्ने आगे लोट रही गोली लेके। बेरा माँ के बात सै, तन्ने बस चुगली करण का टाइम चाहिए। मैं घर तै बाहर गई ना, अर तन्ने चुगली चालू करी ना, तो रोटी जब हजम होवे है। भाभी, क्यूकर बात करण लाग रही हो? माँ है। मन्ने दिखा माँ है। फिर अर तेरे सिर में दर्द हो रहा होगा तो माँ ही ल्या के देगी ना, छोरे तै कहेगी। ए बेटी, रहण दे, मैं भूल गई हूँ गोली ल्याणी। मन्ने सोचा घरां पड़ी है, ले ली होगी, ल्या दूँ मैं। माँ, तेरे जितनी सूधी लुगाई नहीं देखी मैंने। दो दो रूप होते हैं, कदे चंडाली के और कदे सूधेपणे के। असली रूप में भी रहा करे नहीं। ए बेटी, कोई बात नहीं, मेरा ही दिमाग खराब हो रहा, होगी होई गलती। इब नू कर, चा तो मन्ने प्या दी, बटे उतर छोरी तै, रोटी राटी बना दे, तेरा कोड भर के चाले उड़े। सुन माँ, रोटी तो मैं बना दूंगी, रिश्तेमना ने मेरी गेल्यां भेज दे। सही सलामत सै कि मैं मार तो है कोन्या, अक मेरे अकेली के बन रखी है। मैं सब्जी बना दूं या आटा गूंद देंगी। रही करी कसर, आप भी आ जाइए रसोई में, आप खाना घाल घाल के दे दी सबने। ए बेटी, या गाम में आई सै, इसने क्यों दुखी करे? चल, मैं ही करवा दूंगी। ना ना माँ, मैं कर लूंगी काम। बेटी, तू कर आराम, काम में करदी करदी आई सै, अर मैं भी हांडदी रहूंगी ना, तो न्यू सै गोड्यां में खून दौरा करदा रहे। माँ, फिर मैं भी आड़े एकली क्या करूंगी? चल, फिर मैं भी चलूं रसोई में, थोड़ा मोटा हाथ तो बटवाऊंगी। रोटी खा ले। ये रुक जा 10-15 मिनट, बाद में खा लेगी। टाइम दिखा है? 11 बज रहे हैं। फिर क्या हो गया? फिर क्या हो गया? और कितना टाइम करेगा? इतना सारा बेरा है, वो बटेऊ आ रहा था, उसके धोरे बैठ गया, बातचीत करण लाग गए, लाग जाए टाइम। चलो ठीक सै, तो कल पीछे कर दूंगी। क्या करेगी पीछे का? काम है। तो बता दे मन्ने भी। बाद में बता दूंगी। के करेगी कि बताओ भी की? तो इब सारी पूछनी जरूरी है के? डर जाएगा। ठीक है, ले इब्बे दे दूं हूँ, पर बता तो दे। बताना के है, तन्ने तो होश है कोन्या। वो बटेऊ चटेऊ आ रहे, उनकी मान कोन्या करनी। दिमाग तो है भाई, कहनी पड़ेगी, पर कम है। मैं इब्बे दिया रुपये, मन्ने बेरा सवेरे वक्त तो जाना है। चलो ठीक सै, ये तो काम बढ़िया कर दिया है। मैं सारे काम बढ़िया करूँ हूँ। तन्ने शिकायत रह जाए बिना बात ने। मन्ने तो कोई शिकायत रहती नहीं। इब खा ले रोटी। इब आ गई याद रोटी अभी। आ गई, मन्ने बेरा तू ही भूखी होगी। ना, मन्ने तो खा ली। आपकी बाट देखूं थी, आप कद खाओगे? छो खत्म हो लिया मन्ने, तो रोटी खा लिया। मन्ने बेरा तन्ने खाई कि नहीं खाई। ले आऊं। खा लिया। बेटी आई हुई, दो चार दिन और रह जांदी। माँ, रह तो जांदी, फिर उड़ै मेरी सासू बीमार हो रही है, वा भी संभालनी। तो मेरी सासू का टाइम पे अपना घर संभाल ले, वही बहुत। ठीक सै बेटा, लिया मोटरसाइकिल, बैठा दे। राम राम जी, ठीक है? ठीक है बेटा। ले तमन्ना। बाबू, रहने दे भी। ए बावली बेटी, बाड़ा तोड़ा में काम आ जाएंगे, रोया ही करें, ये सोन शास्त्र तो छोई छापरी दिया ही करें हैं। ए, ले ले, ले ले, बालकां खातर चीज आ जाएगी। ठीक है, जाओ। ठीक सै बेटी, पहुंचा बस फोन कर दी। छोरी नै हंस के विदा कर, न्यू भूंडा मुंह ना करे। ठीक सै, हंस बस के जा कोनी भी, जाना तो सही। जा बेटी। भाभी, का ध्यान रखिए। हाँ, हाँ, मेरी के माँ कोनी। माँ, राजी खुशी रहियो, ठीक सै बाबू? आजा बेटी, तन्ने बैठाया हो। आए गुंजन। हाँ, बोल। जो मेरे गेल करे है वो तो ठीक सै, फिर कोई आवे बाहर तै, उसकै आगे तो मेरी इज्जत राख दे। के करया तन्ने? वा छोरी भी काम पर लगा ली, अर वो बटेऊ आगे मेरी बेइज्जती लागी करण नै। फिर वा काम अपने घरां नहीं करया करती, आड़ै काम कर लिया तो के हाड़ घिस गए? अरे तो वा मेहमान आई थी, जो मेरे गेल करे है, वो मन्नै बेरा, तन्नै बेरा, के ऊपर आले नै बेरा। थोड़ी बहुत तो सोच ले बेटी। के कर दिया मन्नै तेरी गेला, हैं? गोली मार दी के तन्नै? कसर जब तो भाई मार ले। ना, वा तो पूरी ना करूं, उसका तो जब टाइम आओगा ना, जब पूरी हो जाएगी। क्यों चिंता ले रही है? ना चिंता तो के है, मरण तै आगे के है? धी तै आगे गाल नहीं, अर मरण तै आगे कोई और जिंदगी नहीं। स्याणा बोलै कोनी, खड़्या खड़्या सुणे है, कहवै कोनी इसनै, कोई बाहर का हो, सागत तो मेरी इज्जत राख दे। मैं तो कदे पहले बोल्या ना, रात बोलता, अर बीरबानी बातां में तो खासकर मैं ध्यान दिया है अपनी को। सही कहो स्याणा। आपस की बात सै, के बोलना, क्यों बेटा? ना बाबू, सही कहो सो। आप बैठो बैठक में, मैं आपकी चाय बना के लाऊं। ठीक। कोई बात ना, जब ये बीरबानी पैर पसार जाएगी, बेरा पाटैगा आपस की के बात हो। वो आगे आगे देखी जाएगी, घणा सलाह ना दिया कर तू। लाग जा काम पे। हाँ, लाग जाऊंगी, के काम रह रहा वो और बता दे। बताना के, तू घर में ना रहती, ये बता बता काम कराऊंगी के मैं तेरे ते? ना, घर में तो तू ही रह बेटी, मैं तो एक मजदूर सूं। आड़ै कितना दिहाड़ी मिलती, ये दो टूक टाइम पे मिल जाओ थोड़े से। अरे पूरी रात के चरण लाग रे, ये डोबरे जूठे पड़े, इन्हें कौन धोगा, तेरा बाप? मेरा बाप जिंदा कोनी बेटी, नहीं तेरे बरगी भला घरआली उसने भी आड़े बुला ले। एक काम तो ही तो ठीक सै, पर बोल तो साला राख। और क्यूकर बोल्या करे? चप्पल जूता गेल आरती तारूं के थारी? ना बेटी, वा तो तेरी माँ की तार ली आरती चप्पल जूता गेल। मेरी माँ तो जाण की जरूरत नहीं है। तो हाथ किसने लगाया? नू ना सोचिए अक मैं बोदी सूं, शर्म की मारी मर रही सूं, लाग रही सूं काम करण। चली जा, ना तो पिट जाएगी। ये मेरा आगा खड़न भी लागी तू। मर गई। बुड्ढी, उरे ना। मेरे खातर चाय बना। हाँ। बेटी, मैं ये काम करके हटी थी और 2 ही मिनट हुई थी लेटी ने। ये छोटा मोटा काम तो तू कर सके। कोन कर सकता। के बात? क्यों? तोरे ही काम कर। तो तू भी आई है, तेरा भी तो क्यों फर्ज बनता है इसमें? मन्ने तो भतेरा कर लिया। मैं तो जब तै ब्याही आई हूँ ना, ये घर में धंधा ही पिटे जाऊं। पर ये मेरा जी कोनी करता। ये तो मेरा मन बेरा के करे माते। मैं बैठ के तेरे हाथां का रोटी, सब्जी, चाय सब तेरे हाथां तै खाऊं। तो बेटी, मेरी तो इतनी हिम्मत कोनी, तने सब मैं तने काट पे दूं। मैं भी चाहूँ, मेरी भी बहू सेवा करे। तेरे तो पहले मैं भी आई और मन्ने मेरी सासू गेला बर्ताव नहीं करया, जो तू करण लाग रही। सासू गेला तो कोई करता है कोनी, बहू गेला होया करे। पर तन्ने बहू थोड़ी अलग मिल गई। अरे इस मारी तेरी चाल थी। देख, मन्ने चलानी भी कोनी, मन्ने दो टूक खाने हैं, ये मेरी हिम्मत कोनी चाय बनाने, मैं लेट हो जाएगा। अच्छा, नुए जान दूं के? चाय भी बनाओगी और आके मेरे पैर भी दाबेगी। आज तो तू मेरी जान काट सके, मैं पहला जा, जा। के हो? के हो? के हो? के करे थी? के करे थी? बाबू, एक मिनट रुक जा। इसकी तो औकात, रुक जा बाबू। तन्ने कोनी बेरा, ठीक है? सारी के कोनी बेरा? लगा हाथ में। मैं के तन्ने भी ना बेरा बाबू। मन्ने सारा बेरा, तन्ने किम्मे ना बेरा, घर में रहो जरूर तू। लगाई हाथ। आई चाल के। इस घर तै काढूंगा तन्ने। फालतू बात नहीं करया करदे, घर तै काढेगा। मैं फालतू बात करूं? और के? क्यों आंधा हो रहा है बाबू? घेटी पकड़ राखी थी माँ की। टेम आओगा तो सारा बेरा पट जाएगा, आंधा कौन हो रहा है, कौन कोनी, ठीक सै? इसते ऊपर के टेम आओगा? के करवाओगी तू? हैं? ये दो आंसू बुआ है के नहीं, बालकां नाश करवाओगी, उजाड़ेगी ढूंढ ने। नाश तो तू करवाओगा बाबू। दिखे है। दिखे है। पूरी बात का नहीं बेरा हो ना, तो चुप रहना चाहिए। पूरी बात बता दे रहा था मैं। क्या खातर बता दे? बोलती क्यों नहीं तू? या किम्मे कोनी बोला, जा बेटा, तू तेरा काम कर ले। ना, बता दे जो सै वो बात। ना बाबू, चुप तो क्यों रह जा? आज ही न बातें बता दो कि बात के सै। जुबान ना बंद कर ले, तू क्या बताओगी? माँ, क्या करण लग रही तेरे लिए? बेटा, इसे ने बेरा के करे है, मन्ने के बेरा। बतांदी क्यों ना माँ बे? मैं खड़ा हूँ ना आड़े। माँ के बताओगी? माँ तो कुछ है ना बताण। माँ ने बहुत कुछ करा मेरी गैला। और जो यो सब देख के आपका छो उठ रहा है ना, जब मेरी गैला बीती बहुत दिन पहला, माँ ने मेरी गैला वो काम करा है। हाँ भाई, सही कहवै है। अरे भैंस तो ठीक थी। माँ। पर बेरा नी। माँ। बेरा नी भाई, इसके के हो गया? माँ, चाय। देख ले और देख ले फिर, लाख रुपया में सही भैंस आ जाएगी भाई। कोई बात ना, दूध तो देगी, आंगण में खड़ी सुथरी लागेगी। माँ। हाँ, तेला साला कर देगा कोई न कोई। माँ। हाँ। अरे इसी ना लियाइए कोई, मेरी भाभी ने घाल के सींगां पर बगा दे। ठीक सै तो, अर मार ले चक्कर इब तो, आ जा। घणे दिन हो गए तन्ने भी आए। कोई बात मेरे पे कोनी, आ जा भाई। माँ। बोल कोनी सकै तू? माँ, मन्ने तो घणी देर होगी बोलते बोलते। आप फोन में लाग रहे थे, आपने सुणी ए कोन्या। अच्छा, मैं बहरी सूं, मन्ने कोनी सुणा, तू बोल दी। माँ, मैं नू कोन्या कहती, आपका ना बातां में ध्यान था, आपने सुणी कोनी। अरे मैं तो घणी ए बार बोली हूँ। अच्छा, गलती खुद करे अर कसूरवार मन्ने ठहरावे, शर्म ना आंदी तन्ने? अक डर कोनी लगदा? ले माँ, इब तो चाय पी ले, आगे तो ध्यान राखूं। हाय! माँ! बेशरम, या चाय घूंट बना के ल्याई है, हैं? इतने ड्रामे ना करे, सीली हो रही सै या, सीली हो रही सै। एक जोटा हो गया तन्ने, केरा कोढ़ बरगी बनाई, बाई की भरी, अड़ंगा मेरा माथा मार दिया ल्याके ने। माँ, चाय तो गरम थी। अर आपने यो के करया? आपने नू भी नहीं देखी कि मेरा मुंह जल जाएगा। मुंह बळ्या है तो कोनी, मुंह बळ्या कोनी, तेरा तो चला गया हीटर और तेरा तन्नू टेक देना पर जब भी ना बळे। गया बीत्या अड़ंगा तू। न्यू सुणे जागी, अक या किस गैल के बतलावे, बहाने न्यू उठावेगी, अक तन्ने तो सुण्या ही कोनी। आंख्यां में का जी काढ ल्याऊंगी, रोशनी कह दिया कर मन्ने। बेरा होगा इस बात का? हाँ, माँ। घणे चौधर के फार्म भरण की जरूरत ना है, ले जाए को। हाँ। के करण लाग रही? हाँ? रुक जाएगा, घणा लुगाइयां के बीच में टांग ना अड़ाया करते हैं। और बना लिया चा, अक न्यू दिखावा है, कितने गोली को लाग रही थोबड़े के? ए, धर लिया के ना, मेहंदी लाग रही, क्यों पैर ना सूंघ सूंघ पैर धरे। अरे, वो बहू ने तू कहण लाग रही, थोड़ी बहुत तू भी सोच लिया कर। के? के सोचूं? काम की ना कहूं इसने, सिर पे बैठा ल्यूं गंडासा मार के। अरे, काम की तो कहेगी, फिर न्यू कहेगी के? तो तैं कर दे इसका बंडा का। मन्ने तो बतेरा कर दिया, इब न्यू ना सोचे अक मैं थारा का काम करूंगी, अर ना काम करेगी ना तो कहूंगी। चलो ले, ठीक सै। ना चल क्या ने, मेरे गोड्डे के ऊपर बैठ जा, दो कप चा बनवा दूंगी, पी लिए। मैं तो बिना चा रह लूंगा, मैं तो या चाहूँ घर में सुख शांति रहनी चाहिए। चल्या जा, ना सुख और शांति दोनों तेरी झोली में घाल दूंगी। जा टेक लिया कने। अरे मैं तो चल्या जाऊंगा, फिर ये बालक सै, थोड़ा ध्यान दे ले। हाँ, बालक सै ना, तो बालकां ने कंट्रोल करना मन्ने आवे सै, मन्ने बेरा बहुआं ने क्यूकर राख्या करे। चला कने। यो आया सै पटवारी बण के ने। तावली बना लिया चा रे, दूध ज्यादा गेर दिए ना, बढ़ा दूंगी ठा ठा के, गेर के सिलेंडर के ऊपर फूक दूंगी। गुंजन, क्या मैं सूं, देख तो ले, के लगा लिया मुंह पे, के है यार? कुछ ना, वो सांझ ने पूरी नहीं बनाऊं थी, तो तेल के छींटे लगे, ध्यान रहे एक। तो मैं तो क्या करूं, ध्यान करया कर। हाँ। ज्यादा जल जांदा फिर। तो फिर के बात हो गया? हाँ, तो फिर के बात हो गया? अच्छा, ब्याह खातर आ रहा हूँ। हाँ। ये दर्द हो रहा है। दर्द महसूस करना, आपने पूछ लेना तो सारा दर्द पूछ ले, उल्टी बात करे जाएगी। और के बनाओ थी सा तू? बताण लाग रही हूँ, पूरी बनाऊं थी। पूरी घर में किसी ने पसंद भी कोनी, खुद खातर बनाओ थी। हाँ, मैंने खानी थी। इस तक मैं ना कोलगेट तै। ठीक है, मैं ट्यूब ल्या दूँ हूँ, फोन कर दे रे। हाँ, आप क्यों दुखी करे? कोलगेट तै आराम हो जाएगा। कित तै आराम ना हो इसतै, मन्नै बेरा है। तो कर इतने रोटी पाणी वाला, मैं फिर ले आऊँ ट्यूब। रोटी तो खा जाओ। आऊँ हूँ घर ने, 5 मिनट लागे, बाइक पर जाऊंगा। पहले रोटी खा जाओ, फिर चले जाओ। अरे तो फिर मैं कपड़े फेर काढूंगा, लोअर लोअर पहरूंगा, फिर जाऊंगा, न्यू कहूँ चला जाऊँ हूँ। किते सरिये, किते पाइप, भी छोरे ने समझाणा पड़ेगा बेटा, इनने कह तो संगवाए ले, अर ना संगवाए जांदे तो किसे ने। हाँ बेटा। चाय। ए, मैं नीचे ना आऊँ था, चाह तो नीचे पी लूँ मैं। अरे बेटा रुक, मैं न्यू कहूँ था, वो छोरा मेरे तै न्यू कहूँ था, बोला, बाबू ट्यूब ल्या के दिए एक, आड़े मिली कोनी। के बात होगी? हैं? कुछ ना बाबू, यो भगवान पीछे पड़ रहा है, कुछ ना कुछ होया ही रहा है। बेटा, इतना माड़ा मन क्यों कर रही है? अर भगवान ने दोष देण लाग रही, के होया? के बताओ भी मन्ने। कुछ ना बाबू, आपने तो बेरा है, मैं माँ तै चाय लेके गई थी अर माँ ने वा पसंद कोनी आई, वा फेंक दी तो मेरे मुंह पर पड़ गई आके ने। बावली बेटी, तू मन्ने समझावे है के? हैं? मन्ने सारा बेरा है, वा नखरे आई है। ए, वा मन्ने किमे कोनी थापदी, तो तन्ने के थापेगी? अर बेटा, एक बात कहूँ तन्ने, जै मेरी बात माने तो, स्याणे माणस कह्या करे के ऊत का जूत गरू होवै। के कहो बाबू? हाँ बेटी, ठीक कहूँ हूँ मैं। जिस दिन ये आई थी ना, उस दिन मैं नहीं दबदा ना, तो आज यो दिन मन्ने कोनी देखणा था, तामने भी। मेरी गलती की सजा ताम भुगतण लाग रहे हो। अर नुगरे गैल नुगरा होणा पड़ेगा मेरी लाडो। मतलब? बेटी, मतलब यो है कि जिसा या करण लाग रही उसके गैल उसा ए कर दे। जै यो घर संभालना है तो, अर ना तो है ना, या किसे ने किमे कोनी थापदी। मोह आई तो मन्ने कह दे है, अर मोह आई तन्ने कह दे है। अर यो छोरा, यो माँ के प्यार में इतना पागल हो रहा है, इसने किमे दिखदा ए कोनी अक तेरे बाप गैल के हो रहा है इस घर में, तेरी ब्याही गैल के हो रहा है। अरे बेटी, जै किसे समझ में नहीं आवे ना, तो समझाना सीख लेना चाहिए। आज टेम है मेरी लाडो, इस घर ने संभाल ले। अर ना मैं तो मेरी जिंदगी जी ली, तेरी जिंदगी बहुत पड़ी है बेटा। इसते फालतू मैं तन्ने किमे नहीं कह सकदा, बस इतना ही कह सूं। भगवान, मन्ने माफ कर दिए। अगर इस बालक ती मन्ने किमे गलत कहा हो तो, मेरे ख्याल में मन्ने किमे गलत नहीं कहा। क्यों? अक इस बालक गैल के होण लाग रहा है, या तो तू भी देखदा होगा। क्या बड़ रही है? ए माँ। हाँ माँ। एक बोल के लिकड़िया कर, ना तन्ने बेरा चमड़ी उधेड़ दी, बाहर कोनी लगाऊं मैं। पाणी घाल, काण में तै आई हूँ, और वो प्रेस करोड़ा सूट ल्या दिए। हाँ माँ। ल्या दे फिर। ल्याऊँ। देख लिया ना। माँ। मेरे कानी के देखा है? कपड़े तो प्रेस करी ए कोनी मन्ने। क्यों? याद कोनी रही, दिमाग में तै उतर गया। तो के करे थी? मैं रोटी खाऊं थी। सारा दिन में रोटी ही खाई सै बस? हाँ, थोड़ी देर खातर सो गई थी और दिमाग में याद ही कोनी रही माँ मेरे तो। के करूं? घणी नींद नहीं आण लगी तन्ने किमे? हाँ? के बात माँ, मैं नहीं चैन की नींद सोऊं, जब आप सारा दिन सो सको हो। घणी तीन पांच तो करे ना, रापटा मार दिया तो बजदा रह जाएगा। चल घन पान वो ले ले तेरे। आ ठाण की ना सोचिए, इब उन तिलां में तेल कोनी रह रहा, जो तू पीटेगी और मैं सहन करूंगी चुपचाप। ठीक सै, बिना प्रेस करे ओड़े ल्या दे, मैं आप घाल लूंगी पाणी। ये कपड़े भी अपने आप ल्या सकै तू, वो मरे होड़ के तै आई, वो के तेरे चिपट्या कोनी, जो तू जा नहीं सकती कमरे में। पाणी घाल और अपने कपड़े ठा के नहा ले। ये बता, कसूरवार कौन है? इस बहू का मारण भाजै था तू, हैं? तन्ने बड़ा दुख आया था जब तेरी माँ पर अत्याचार हो थे। वाह बेटा वाह, एक तरफा। तो बाबू मन्ने के बेरा, मेरे तै कदे किसी ने बताई ए कोनी। किसे बात का ना बेरा हो ना, तो पहले बात का बेरा पाट्या करो अर फिर कोई फैसला लिया करो। आए माँ, नू करया करे के? ये बता, तेरे पे बीती, आंसू पड़े हैं ना, वा तो रोया भी ना करती। मेरे तै उसने कदी जिक्रा भी ना करया माँ। या भीतरे घुट घुट के जिया करती। इस बहू तै मन्नै कही थी, जब यो कदम ठा था इसने। बेटा, गलती होगी मेरी, मैं अपणा घर की चौधर की ताळी किसी नै देणा ना चाहूँ। माँ, गलती तेरे तरफ नहीं। या पदवी तो हर एक सासू नै अपणी बहू तै देणी पड़े। गलती तो माँ गुंजन ने भी करी है। ना। बाबू। गुंजन की गलती नहीं है। मानूं हूँ सबक सिखाण खातर है, लेकिन गलती तो हुई है ना। रास्ता तो गलत था ना। बेटी, मैं तेरी कसूरवार हूँ, मन्नै ना बेरा था अक बहू में अर गऊ में कोई फर्क कोनी। पर या गऊ तो शेरनी मन्नै ही बणाई है। यो रूप इसका कदे ना देख्या था, कदे बोल्या भी ना करदी। माफ कर दिए बेटी। ना माँ, हाथ मत ना जोड़े। गलती तो मेरे तै भी हुई है माँ, पर मैं के करती, जब आपके ऊपर अत्याचार करया करती ना, तो भीतर भीतर अकेली घूमया करती कि मैं के करण लाग रही हूँ। फिर के करती माँ, मेरे तो कोई चारा छोड़्या ही कोनी। मैं न्यू सोचती सुख शांति तै घर बस जा। माँ, मन्नै माफ कर दे माँ। बाबू ने जिस तरह मेरे तै कही, मन्नै तो माँ नू ए करया, मन्नै अपणे दिमाग तै कुछ कोनी करया। तेरा कसूर कोनी बेटी, नाश की जड़ तो मैं ही हूँ। है ना, मेरे वर्गी लगा नहीं और रास्ता सही अपनाया। मैं तन्नै कहूँ कि जो सजा देणी है, वो अपणे हाथ तै दे देंदे। बहू नै क्यों पापण बणाओ थे? स्याणी, घणा समझदार मैं भी कोनी ना, पर मन्नै उस टाइम जो अच्छा लाग्या ना, वो इस बालक की सलाह दे दी। अर किते न किते मैं भी गलत हूँ। ये हर समस्या का समाधान यो कोनी होंदा अक उसके बदले में उसके ऊपर अत्याचार करो, और भी तरीके हो हैं। हाँ, एक बात जरूर कहूंगा कि इस बालक का यो त्याग है ना, बेकार नहीं जाना चाहिए। सुधार करेगी, इस परिवार नै एक रखेगी। सब तेरे हाथ में है, बालक तेरे हैं, जुकर रखेगी, न्यू रहेंगे। ठीक है ना, आइंदा या गलती नहीं होगी। बेटी, इस घर में वो होगा जो तू चाहोगी। मन्नै कुछ ना चाहिए, बस दो रोटी टेम पर मिल जाए, वो ही बतेरी। ना कोई गेल्यां किमे ल्याया अर ना कोई गेल्यां लेके जाओ। मन्नै माफ कर गुंजन, मेरे पे भी गलती हो रही है। मन्नै एकदम तै देख्या अर तेरे पे ठा दिया। कोई बात ना सर, वो कह्या करै ना, माफी मांगने वाला बड़ा नहीं होता, माफ करने वाला बड़ा होता। अर रही बात माँ की, मन्नै तो कुछ भी कोनी चाहिए, बस म्हारे घर में सुख शांति बनी रहे अर चार लोग तमाशा ना देखें। हाँ बेटा, अर स्याणे माणस कह्या करै, तू तो बड़ी समझदार है, कह्या भी करदी अक बीर मर्द दुख सुख के साथी, डटया ढोल रह जा सै, सुर्ग बराबर घर लागै जब बोल में बोल रह जा सै। इस पूरा परिवार का जब बोल में बोल रहेगा तो सुर्ग उरे ही है। एक काम और कर। हाँ। एक काम, मैं अर बहू बैठ जां, चाय बणा, जितने दिन में बर्तन मांजे। चलो ठीक है, कोई बात कोनी, यो सौभाग्य मन्नै प्राप्त हो गया। अगले दिन चाय बणा के आऊं। हम बहू बेटा दोनों काम करांगे, बल्कि हम ठीक है? सारे जाओ, मैं बना के ले आऊं। अरे मैं काम के देखण लाग रहा हूँ, म्हारे घर क्या है, समझ में आ गई है सारे परिवार से। भाई, मेरे रुआया पाछे सबकै समझ में आ जाए। इतने मैं ना रोऊं ना, इतने किसे कै समझ में ना आवे। अरे, यो तरीका गलत है, जो मन्नै सासू सुधारी है। इसा काम ना करया करो भाई, पहले बहू पीटे अर फिर सासू पीटे। घर बस्या बसाया रहण दिया करो, ना कोई गेल्यां किमे ल्याया अर ना कोई गेल्यां लेके जा। एक रोशनी का बहुत पुराना डायलॉग सै, बात फिर याद आ गया, बोला, "खा जी नहीं, कर पतले का काम कोई ना करियो।" इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।